हेलो हाय जय जगन्नाथ मु आपण प्रिय बापी आज देखो आम रंग भर्ती आरंभ करवा रंग भर्ती केमी आरंभ हो देखु प्रथम मु एशियन पेंट रो व्हाइट पकईली तापर एशियन पेंट देखु सब जहाँ मु कलर कर एशियन पेंट यहाँ प्रोटेक्ट रही अल्टीमा प्रोटेक्ट यहाँ भी अल्टीमा प्रोटेक्ट यहाँ भी अल्टीमा अफेक्स तापर रही आमर आकांक्षार कलर आ सब मिसैकी आम कलर तैयारी कर देखो ये रंग तैयारी कर बर्तमान यहाँ बॉडी कलर बाहरी गला देखो बॉडी कलर तैयारी होगला बॉडी कलर है बर्तमान बॉडी रे मरा हो देखिए बर्तमान अबिका रंग बोला स्टार्ट होगला देखो बॉडी कलरटा पड़ुची सेपटे बाबुना पकाउची बॉडी कलरटा ब्रश रे एपटे आकाश पकाउची बर्तमान गोटे पर गोटे गोटे पर गोटे कलर पका आरंभ हो आपड़ शेष जाए वीडियो देखु देखो बर्तमान बिहार मूर्ति रंग बोला आरंभ कली बॉडी कलरटा केमती लगे देखो बर्तमान रंग भर्ती चली तो जी जो कलर दे से टाइप रंग सब भर्ती चली आग बॉडी कलरटा रंग भर्ती चली मुझे देखेबी एपटे आकाश रंग भर्ती कर किसी किसी सैला किसी किसी बाकी चली शेष पर्यंत वीडियो टी देखु था बर्तमान भी कलर चलती कलर टे सरीवा जाए निश्चिंत भाव देखु था वीडियो टी ए वर्षर गोटे यूनिक जन से आशा कर समस्त भल लगे चली बर्तमान जो सब रिमाइट गणेश सेटा विकास बर्तमान रंग भर्ती करपटे आकाश आ बुबुना से
सिंहासन कलर बोलुଛନ୍ତି ମୁଁ ରଙ୍ଗ ଭାଙ୍ଗି ଭାଙ୍ଗି ଦେଉଛି ଆଉ ସବୁ ରଙ୍ଗ ଠିକ୍ଠାକ୍ ବି ଚାଲିଛି ମୋତେ ବି ଠିକ୍ଠାକ୍ ଚାଲିଛି ଜଣାପଡ଼ୁଛି ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ଭିଡ଼ିଓ ଟିକେ ଲାଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖନ୍ତୁ ରଙ୍ଗ ଆଜି କେମିତି ହେଉଛି ସବୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇବି ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଅବିକା ମୋଟାମୋଟି ରଙ୍ଗ ଭର୍ତ୍ତି ସରିଗଲା ଆଉ ରଙ୍ଗ ଭର୍ତ୍ତି ସରିଲା ପରେ ଆମର ଇଏ ଗାରିଆ ଗାରିଆ ହେବ ଆଉ ରଙ୍ଗ ଭର୍ତ୍ତି କେମିତି କ'ଣ ହେଇଛି ମୁଁ ଦେଖାଉଛି ଆପଣଙ୍କୁ ଦେଖନ୍ତୁ ମୋଟାମୋଟି ରଙ୍ଗ ଭର୍ତ୍ତି ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ମୋଟାମୋଟି ରଙ୍ଗ ଭର୍ତ୍ତି ହେଇଯାଇଛି ଏଇଟା ବାଲାଜୀ ଷ୍ଟାଇଲ୍ ହେଇଛି ମୋଟାମୋଟି ରଙ୍ଗ ସରିବା ପରେ ହେଲାନି ଅବିକା କିଛି ସମୟ ଲାଗିଲା ପରେ ତାପରେ ଆମର ଗାରିଆ ଗାରିଆ କାମ ହେବ ତଳଟା ଦେଖନ୍ତୁ ବାଘ ହେଇଛି ଉପରେ ଗଣେଶ ସବୁ ରଙ୍ଗ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ମୋଟାମୋଟି ସରିଗଲାଣି ସବୁ ରଙ୍ଗ ମୋଟାମୋଟି ସରିଗଲାଣି ବର୍ତ୍ତମାନ କଲର ପକା ଫିନିସିଂ ହେଇଗଲା ଆଉ ସେଡ଼ିଂ ବି ସରିଗଲା ଦେଖନ୍ତୁ ସବୁ କାମ ସରିଗଲା ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ମୋ ଭିଡ଼ିଓଟିକି ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ସେୟାର କରନ୍ତୁ କମେଣ୍ଟ ଦିଅନ୍ତୁ କମେଣ୍ଟରେ ଲେଖନ୍ତୁ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଢେର ସାରା ଭଲ ପାଇବା ଦେଇଥିବାରୁ ମୋତେ ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ମୋ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶେଷ ଯାଏଁ ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ରଖୁଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ